सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन देश दुनिया के मगहिया खबर सुने से पहले सबसे पहले आज कार्तिक पुनिया है। लाखों लाख लोग नदी में नहा रहलन है, डुबकी लगा रहलन है। इलाहाबाद, बनारस, पटना, अयोध्या में तो भोर ही से श्रद्धालु सभे के भीड़ लगल है। अयोध्या में आज सरजू नदी में 5 लाख से ऊपरे आदमी स्नान करतन। कार्तिक पुनिया के चलते सभे स्टेशन पर भारी भीड़ है। रेलगाड़ी में भी भर भर के आदमी कार्तिक पुनिया के स्नान करे ले जा रहलन है। गुरु नानक देव जी के आज 550वां जन्मदिन है। ये अवसर पर भोर ही से लोग गुरुद्वारा में जा आ रहलन है। महाराष्ट्र के हालत ज्यों के त्यों बनल है। सियासी उठापटक आज हो जारी है। महाराष्ट्र के राज्यपाल भगत सिंह होशियारी पहले सबसे बड़का दल होवे के चलते सरकार बनावे लेल भाजपा के बोलेला। जब भाजपा अपन हाथ खाड़ कर दे तब वो दोसरका बड़का पार्टी शिवसेना के न्योता देलन। शिवसेना भी 24 घंटा में कुछ न कर पौलक तब वो तीसरका बड़ पार्टी एनसीपी के न्योतलन है। एनसीपी नेता शरद पवार बिना कांग्रेस के कुछ न कर सकलन है। संभावना ऐसा है कि महाराष्ट्र में सरकार जौन केकरो बनत तब जरूरी है कि 3 दल शिवसेना, एनसीपी और कांग्रेस मिल के सरकार बनात है। मिला जुला के ये बात कहल जा सका है कि अब महाराष्ट्र में सत्ता के चाबी कांग्रेस के पास है। झारखंड चुनाव से पहले भी बीजेपी के लगल झटका। वहां ओकरा साथे चुनाव लड़े वाला आजसू और लोजप्पा अलगे चुनाव लड़े के घोषणा कैलन है। बढ़ल फीस के लेकर के जेएनयू के छात्र छात्रा सभे आंदोलन पर उतारू हो गलन। ड्रेस कोड, बढ़ल फीस, हॉस्टल मैनुअल के विरोध में जेएनयू के छात्र हंगामा कैलन। पटना हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश के रूप में जस्टिस संजय करोल के राज्यपाल फागू चौधरी शपथ दिलौलन। स्वतंत्रता सेनानी और देश के पहला शिक्षा मंत्री मौलाना अबुल कलाम आजाद के सभे जगह जयंती मनावल गए। ई अवसर पर बिहार सरकार घोषणा कर कि कलाम आजाद के जीवनी 8वां क्लास में सभे लेखन के पढ़ावल जा। ई अवसर पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार ई बात पर सहमति जतौलन कि सरकारी कर्मी के सेवानिवृत्ति के उम्र 60 साल से बेसी बढ़ावल जाए, काहे कि अब 60 साल के बाद भी कर्मी सेवा करे के लायक रहा हथन। गुरु नानक देव जी के 5050वीं जयंती के पूर्व संध्या पर गया जी में भारी शोभा यात्रा निकालल गए, जेकरा में सिख समुदाय के ढेरे लोग शामिल होलन। शोभा यात्रा में एगो गाड़ी पर भिंडरवाला के पोस्टर लगल हल। जिला प्रशासन के आदेश पर वो पोस्टर उतरवा लेवल गए। गांव में चले वाला जीविका के तर्ज पर नगर निकाय में आजीविका मिशन काम करत ई योजना पर काम चल रहा है। 25 से 27 नवंबर तक चले वाला 3 दिवसीय राजगीर महोत्सव के तैयारी ले वहां के जिलाधिकारी बैठक कैलका। नव नालंदा बिहार आओ बोधगया में चीवरदान समारोह के आयोजन कैल गेल। नवयुवक नाट्य कला परिषद देवरिया भरौंधा के तत्वावधान में युवा कवि गोष्ठी के आयोजन कयल गेल, जेकरा में रवि रंजन नीलय, कौशल पंचाल, धीरज कुमार, गौतम ऋषि, धनंजय, डॉक्टर कपिल देव सिंह, रंजीत आदि अपन कविता पाठ के माध्यम से गांव वाला के खूब मनोरंजन कैलन। भारतीय महिला क्रिकेट अपन दूसरका टी20 मैच में वेस्ट इंडीज के 10 विकेट से हरा देलक। भारत और बांग्लादेश के बीच पहिलका टेस्ट मैच 14 नवंबर से होलकर स्टेडियम इंदौर में खेलल जाए। डीएवी कैया मानपुर में आयोजित जोनल स्तरीय खेलकूद प्रतियोगिता में रिमी, खुशी और प्रज्ञा के बैडमिंटन प्रतियोगिता में स्वर्ण पदक भेटाए। और अंतिम में एक बार फिर से अपने सभे के कार्तिक पुनिया के अवसर पर बधाई। आओ अब अंतिम में भोलेटन काका के फिर से राम राम।